जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन जानत हो कि मोर वीडियो थोड़ा लेट लेट से आथे, काबर कि कुछ कुछ काम करथों। और वो भी मैं कुछ नया भी सीखत हूँ, मैं सीखत हूँ अभी ट्रेडिंग। ट्रेडिंग मतलब जानत हो कि ना, कि 10 रुपये डाल के 100 रुपये कर सकते हो, मतलब प्रॉफिट वाले, और हार भी सकते हो, जा भी सकते हो वैसे। और आज के यूट्यूब के अर्निंग देखना चाहूँ तो यूट्यूब के भी मतलब थोड़ा कभी कम कभी ज़्यादा रहथे संगवारी हो। मतलब यूट्यूब कभी कम पैसा देथे, कभी ज़्यादा पैसा देथे, कभी देबे नहीं करे ऐसे पैसा, ऐसे होथे पूरा। Is connected. YouTube समझ सकते हो कि कैसे कैसे चलथे ना। तो यूट्यूब के आज की स्टेटिक दिखलाए तुम्हें। तो संगवारी हो देख सकते हो, वो ये यूट्यूब के साइड में आत होही एक दिन के मतलब 2.87 डॉलर, मतलब वही 220-300 रुपया, वही मतलब कनेक्टेड। एक दिन के इसी से ऊपर अभी हाल चाल चलत हे। और परन दिन के कितना रहिसे, 236 रुपये, 2.91 डॉलर, ऐसा कुछ देथे। तो संगवारी हो, 1 डॉलर के अभी चलत हे 82 रुपये, और 2 डॉलर मिल गए तो 160, 164 रुपया, ऐसे कुछ कुछ चलथे। तो यूट्यूब कभी ज़्यादा करथे क्रॉप, कभी कम। पहले संगवारी हो एकदम ज़्यादा ज़्यादा रहे, कभी एक दिन के, एक दिन सिंगल लेके 10 डॉलर, 12 डॉलर, 15 डॉलर रहे, 15 डॉलर मतलब 1400 रुपया एक दिन, सिंगल दिन के, ऐसे ऐसे चलथे। तो कभी अभी मोर ग्राफ अभी थोड़ा नीचे चलत हे, काबर कि आप मन मोर वीडियो नहीं देखत हो, तो देखहू ना तो फिर वो ग्राफ फिर 2 डॉलर हे, 4 डॉलर हे, 4 डॉलर फिर 8 डॉलर, 8 डॉलर मतलब होथे कि 600 रुपया करीब। तो समझ सकते हो संगवारी हो। तो वो तो आपके मन ऊपर अभी डिपेंड करथे कि कैसे चलथे ये यूट्यूब वीडियो। और मोर काम रहिथे वीडियो डाले के, लेकिन थोड़ा थोड़ा कम डालता हूँ। तो जय जोहार, बहुत दिन से बाद फिर से व्लॉग में स्वागत है। तो संगवारी हो, आज वीडियो में देख लूँ कि मोर पास वीडियो बनाए के यूट्यूब पे क्या क्या सेटअप के साथ है। तो मोर व्लॉग पूरा छत्तीसगढ़ी में रही, और लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब भी कर दो। तो संगवारी हो, ये मोर कंप्यूटर के ओकर मॉनिटर हरे, जे बेंकू के हरे, अउ 27 इंच के हरे। तो देख सकथो कितना अभी भी नया है, काबर कि एला 1.5 महीना होए हे, मोर ले ज़्यादा दिन नहीं होए। अउ एकर ओकर मुंडी, ओकर दिमाग सीपीयू हरे, जे कि लक्स कहे संगवारी है, जो कि एमे इतना सारा पंखा लगे, तीन, तीन, छः, सात, आठ, आठ पंखा लगे संगवारी, जे डीप कूलिंग के हरे, 32 जीबी रैम के हरे, 500 जीबी एसएसडी के हरे, 12 जीबी ग्राफिक कार्ड के। अउ पता नहीं संगवारी मोला ज़्यादा, अउ कुछ पूछना तो कमेंट करके पूछ लो, बता दूँ खोज खाज के मैं ह। तो बहुत सारा पंखा, ऊपर पंखा लगे हे। अउ संगवारी हो, मोला जब भी हवा खाना रहिथे, त मैं ह एकर तीर में आथों, ये बहुत हवा प्रेशर देथे। अउ ये छोटे छोटे गमला डोंगरगढ़ ले लाए हूँ, मात्र 25-25 रुपये के। कैसे दिखत कमेंट करके बताओ। संगवारी हो, जो सेटअप दिखत हे, वो कितना के होही, गेस करके बताओ। ये मॉनिटर है, अब ये ओकर सीपीयू, अब ये ओकर बटन हरे। तो तीनों मिला कितना के होही, चलो मैं बता दूँ संगवारी हो। तो संगवारी हो, 1,05,000 के हरे ये सीपीयू है, अब ये 12,300 के हरे संगवारी, अब ये 1200 रुपये के हरे। 1200 के साथ ये मिलिस हे 1200 में, तो ओकर साथ यहू मिलिस हे मुसवा ह। अब ये मुसवा ह, ये लैपटॉप के हरे अलग से हरे, तो ये एकर अलग है, अब ये कनेक्शन एकर, तो ये ब्लूटूथ वाले हरे। अब ये मोर पुराना वाले लैपटॉप है संगवारी, ये जेला मैं ले रहा हूँ मैं ह 45,000 में। तो समझ सकते हो संगवारी कितना के हरे। अउ एक ठन अउ मोबाइल है, ये महंगा वाले मोबाइल है संगवारी हो, जेकर रैम रोम 12/256 के, तो समझ सकते हो ये बता दो फिर 35,000 के हरे संगवारी। तो ये 35,000 के और 45,000 के, और यह 1,05,000 के हरे, और ये 1200 रुपये के हरे, और यह संगवारी 12,500 के, और ये इतना बच गया संगवारी हो बताए बर। तोला बताऊँ का हरे तेला? तो वो हरे संगवारी हो ये, जे के संगवारी हो कि 80,000 के हरे संगवारी हो। तो संगवारी हो, यूट्यूब में कुछ ना कुछ लगातार कंटेंट डाले लगथे, काबर कि नहीं तो चैनल डेड हो जाथे। वैसे भी मोर चैनल डेड हो गए, तेकर कारण 1 डॉलर, 2 डॉलर ही बनाथे, तो अच्छा से व्यू नहीं आथे, तो फिर व्यू भी नहीं आथे, तो काबर कि मैं थोड़ा भी काम करत हूँ कि संगवारी हो, मैं से करत हूँ अभी ये ट्रेडिंग या मैं जानत हूँ कुछ कुछ यहाँ पे दोनों जगह, पीसी में और कंप्यूटर में दोनों जगह मैं ट्रेडिंग सीखत हूँ। हाँ, तो संगवारी हो कि अभी मोर वीडियो नहीं आत रहिस हे, अउ यूट्यूब ह लगातार वीडियो मांगथे, चैनल ला चलाए बर, तो मोर कोई वीडियो नहीं आत रहिस, तो फिर मैं आज अपन यूट्यूब के सेटअप ला दिखला दूँ। तो अभी संगवारी हो, मैं ट्रेडिंग सीखत हूँ, आप मन देख सकत हो कि ए तरह पैसा ट्रेडिंग के रखा है। वो तो फिर अभी तो सीखत हूँ मैं, और सीखत हूँ तो फिर मैं वीडियो लेकर ख़त्म करत हूँ, और ज़्यादा लंबा वीडियो नहीं बनाना चाहता हूँ, काबर कि अब पढ़ाई करहूँ और फिर मैं बाद में दूसरा व्लॉग में मिलत हूँ। तब के लिए चैनल को सब्सक्राइब कर देना। And thanks for watching.